के निमन कह जा इतना सुंदर मंच ठोकोइले बनी सब है। बाप रे बाप वो तो भाई हमार नाचत रहे है नो हमारा गांव के वो घटना मन पर गई। कौन व्यास भैया वो कौन 2 साल पहले के बात था। वो घरी कोरोना काल ना रहे ना महाराज ना जी आ खूब नामी हमारा गाँव में दीना के नाच आई रहे। हाँ दीना के हाँ हो आ 4 गो टाली लागो रहे। टाली जानते नहीं समय ट्रैक्टर के टाली मटिया ढोया हाँ ओमे एगो टलिया झर रहे। आ वही घड़ी बादल मामा के गाना हिट कैले रहे। वो कौन गाना कौन जी कि चढ़ली जवनिया में कुल कुल ठंडा एसी खो जाता ए राजा लाई दो मॉडल विदेशी लहंगा एसी खो जाता यही तरह लौंडावा जान जाए यही गाना पर कूदस एसी एसी कहला पर जहाँ कल सकी एसी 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 आ तले जान जे कि जोन टलिया झर रहे वही में 3 गो लौंडा चू गइल माने वही में गिर गइल। अब जान जाए कि समयाना में एगो राउटी होला नु ग्रीन रूम वही में लौंडा तैयार होला। अब जान जाए कि गांव के लोग टांग टूंग के कसहू कनी के राउटी में ले गए। डॉक्टर बैंडेज पट्टी अपन कोई ट्रीटमेंट बाकी छोटका छोटका लइका हो बबुआ बैठल बड़न ओसन के लइकवा कुली देखल रहलस आ कि हे 3 गो लौंडवा गिर रहलस। अब जान जी कि लौंडा कहर तालो एसी एसी आ ऊ खाली जान जाए कि रोटिया है तरी हटा के आ लौंडवन के देखा के कहस एसी एसी खाली कह दस खाली है तरी रोटी हटा के एसी आऊ लौंडा जान जाए कि चप्पल उठा के रह जा तोहरी ओ कनी के घाव लागल बा उतार आऊ लइकवा रिगावस। बाकी धन्यवाद देव गुड्डू भैया हे पक्के तनो ई लौंडा नाच देखई है एकरा भौसे के नहीं ये लौंडा नहीं गिरेगा। धन्यवाद देव कि वैसन मंच के व्यवस्था कोई नहीं न तो टाली वाला बात हमारा जो याद पड़ता है कहीं छू जैतन तो फिर हमारे अकेले गावे अरे राम राम बढ़िया नाचेला चुओबो करे ना काई बढ़िया नाचेला भाई हमारा के तो भगवान ना चाहे के लूर ना देले आ नचबो करती तो कैसन लागे तनी हमारा के साया साड़ी ब्लाउज पहना दे तो बुझाई कि बस सवारी में से चुराइल भागल भी वो काली चुरी हई दे। अरे वाह साफ रोआ रोआ होइए ना खाली 2 गो सेव लगावे के जरूरत बा। अरे महाराज तनी मुनी खाली चेंज कर लेबे के बा दाढ़ी बनवा ली धोती खोल दी लहंगा चोली सिवा ली नहीं खता 2 गो निमुखियो लगा ली लोग जानी की शुरुआत होती पटुआ के बार लगा ली है जवाले आ तब नाचो ने कहीं मोटका हो मेहिका हो तो लोग कहे कि जिए जो लौंडा कहाँ रहेलो अइबो कि बबुरा के पाता देबो अइबो कि वही आके बिगाड़ दी जा। हालांकि ठीक लागेला केनु जवार में गीत संगीत गावे में निक लागेला ए जब गीत संगीत गावे के बाद 2-3 घंटा बड़ा कपार में दर्द पकड़ धो दे माथा जब जाए फाटत रहलो हम तो एक दिन सूत के उठ गए 2-4 गो लइका गरियावत गइला क्या गा रहा है ये एही तरह राम रहीमा हवा बहले रहे अब पकड़ाइल नु मोय ओकर चेला ओकर के गरियाव लगल देख मलिकार दुनिया में 2 गो चीज मत बढ़े दे कौन एगो घमंड हां आ एगो पेट ई दोनों बढ़ जाई अगर घमंड हो जाई तो केहू निमनो बात कही तरवा तीत लागी अब पेट बढ़ जाई तो केहू के चाह के भेरवा गला नहीं खिलगा सकता रवा गले लगाई और पेटे उनका के टेलले रहे फर्क रह बुझाई कि 9 महीना के डिलीवरी सावरिया सावरिया हे सावरिया
सावरी सावरी सावरिया। ए भाई हमार गमछा रह जाता काहे जाए। उदय भैया रहो तनी खड़ा हो जाए। बड़ी सुंदर नाल बादक। अरे बाप रे बाप। आ बहुत सुंदर कलाकार। रउरा गांव के प्रोग्राम के तो जोड़े ना हो। रउरा गांव को ब्यास से प्रोग्राम रहे भाई दौड़ दौड़ के जाके महुआ पी के चले आओ तरह। हार्दिक हार्दिक प्रणाम जय जयकार कर। बहुत खुशी के बात में हमारे गुड्डू भैया के रुआ भोजपुरी के 8वां सूची में ले जाए के तैयारी करते हैं। बाकी आज मुद्दा उठल बा कि भोजपुरी जे ही आवता उहे कहता कि हम सुधारब। ए बार यूट्यूब पर, फेसबुक पर, व्हाट्सएप पर जे ही आवता वो अश्लीलता के खिलाफ ही बात करता कि अश्लील होके के ना चाहे ना। भोजपुरी एकदम बाकी अश्लील ऐसे हो रहा है गुड्डू भैया ना महाराज। आज बाउर गीत जगावता ओकर व्यू देखी 1 दिन में 5 मिलियन 6 मिलियन चल जाता। आज जे नीमन गावता आज भरत शर्मा पहले गौले बड़े परसों का डर लिट्टी से कतरले घर है। बेटी बहन के सोझा उनकर गीत बाजला अभी भी बाजेला। बाकी उनकर कार्यक्रम दशहरा में सुननी है ना महाराज। कता ही नहीं हो। आज जे बाउर गावेला बा वो मार्केट में रन करता। आज जे नीमन गावेला बा वो बड़ा घरे बैठल बा। अरे राम। तो भोजपुरी से अश्लीलता कैसे खत्म होई? कैसे? हमनी के तो दुकानदार बनी जा, हमनी के सकोहारी बनौले बनी जा, मनसोहारी बनौले बनी जा। जैसन ग्राहक कोई है ओसन का हमनी के खाना परोस देवे। बाकी खाए वाला के ऊपर बाकी कैसन कह कि हमनी के सलाद खाइए कि चटनी खाइए। आज जब नीमन के हमनी के अलाउंस भइल बा कि नीमन गीत संगीत होके के चाहे तो हमनी के बेमत बा दोनों आदमी के हमनी के बाउर गा के 2 पैसा ले जा ना। बाकी ऐसने जग करता हर एक जगह हमनी के मिलस तो कितना ब्यास लो चाचा सुधर जाई। कितना ब्यास ना तो कितना ब्यास लो घरे बैठ जाई। हमनी ले बेसी तो मेहनी में ऐसा। बहुत पहले हमारा जिला के राजू रविंदर जी को गीत गौले रहा। कि बहुत अरे सुघर बाड़ू तू टोना लागे न काची उमरिया हमारे कही ब्यास जी रउआ से जब भेंट होला तब कष्ट होला। कि आज से 15 बरिस पहले जब रउआ बात कहत रहनी गीत गावत रहनी आज भी ऊ है। आज भी गीत अब बात कहे नहीं तो हमारे जड़ के झरे लागेला। अरे राम राम। डीएमसी। अरे महाराज गौनिहार कैसन क्यों कर 1 महीना पर गीत संगीत ना बदले ओकर बात ही ना बदले। यूट्यूब के जमाना बा। यूट्यूबो चैनल वाला सोचे कि मारो कवना ब्यास के सोजा हम कैमरा के मुंह बात डीएम सीएम डीएम की ई बतिया तो हर एक जगह ही कहले। गलती नहीं खिन कहत भैया हमनी के कलाकार हो जा तो कलाकार के कलाकारी लौके के छ रटंत विद्या ना पहले शिकारी के ढोबल गुड्डू भैया कि आइल हाथ में समैया अरे गुजर जाता हो लोग। अरे लोग चाहता बनावल बिगड़ जाता। लोग चाहता बनावल बिगड़ जाता। आइल हाथ से अरे समैया अरे गुजरी जाता हो। आइल हाथ से समैया गुजर जाता हो लोग चाहता बनावल बिगड़ जाता। लोग चाहता बनावल बिगड़ जाता। हमारा गुड्डू बाबा ब्यास जी हमरा के पुरस्कार देनी बार बार प्रणाम करब।
हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो। आज अश्लील के विरोध लोग करे गरिया के फेसबुक व्हाट्सएप यूट्यूब पर आके अश्लील के विरोध लोग करे गरिया के फेसबुक व्हाट्सएप यूट्यूब पर आके अभी तू गो मगहिया जवान कबर बने रहो सब यूट्यूब पर देखत हो देखत नहीं सब नु उ केहू के गीत आवता तो में तनी उ बाउर साउर गवलहु नहीं खन तो माइए बहन से शुरुआत करता ₹2 बताबो तो यूट्यूब पर आके तू तो औरी अश्लीलता फैलावत रह तू भोजपुरी सुधारे वाली काम नहीं करत। हां जी हम जानल चाहता कि गाड़ी दिहला से अरे कहाँ केहू अरे सुधारी जाता हूँ गाड़ी दिहला से कहाँ केहू सुधर जाता हो लोग चाहता बनावल बिगड़ जाता लोग चाहता बनावल बिगड़ जाता हमरा व्यास गुप्ता जी आ ढोलक वादक तबला वादक सब रिदम बजाइले सादर स्वागत बा। धन्य है धरती ए जब तक गा के हमनी के अपन जन्म सफल मानता नहीं जा जने तना विद्वान विद्वान लोग पहलवान चचा हमने ऐसन बुर्बक आदमी के गीत संगीत सुनता बाकी रे तिलक बियाह छेका परोजन में आके लोग नचता बाउर गाना बाजा आज रवा घर तिलक परे जन्मदिन परे परछावन होता वो जब कोनो ऐसा गीत नहीं जन हमारे डीजे वाला भाई ने खेलो बजाओ अब वो जब बेटी बहन माता बहन सब लोग बा अब परछावन में गीत कौन बजाता कौन जी ऊपर बारू इतना गोर तो नीचवा कैसन होई तोर बजता नु बताओ कि हमारा ढोढ़ी के नीचे गूगल बा आ यही में दुनिया डूबल बा। हाँ ढोढ़ी में पानी ओढ़े लगी तो जवानी चोढ़े लगी तोरा ऐसा ऐसा गीत परछावन में बाजता तिलक में बाजता बाकी केहू डीजे वाला के माना नहीं करत ना कि भाई ऐसा कुल गीत मत बजाओ आ लोग कहता कि भोजपुरी का अश्लील मुक्त हम कर दे नहीं हो सकत वो कहत है कि तारा आ के घर ही बाजत वो कहत है कि तारा के मजा केहू देल होई तो हमरो से मजा केहू ले ले हो राजा नैहर में गलती तो कोइले बानी बाकी ये खाली गंगा न होइले बानी ऐसा तमाम गीत उदय भैया तिलक बियाह छेका परोजन में आके लोग करे डांस बाउर गाना बजा तो सबका सोझा और सुनला फुहरा जाता हो सबका सोझा सुनला फुहर जाता हो लोग चाहता बनावल बिगड़ जाता चाहता बनावल बिगड़ जाता
अभी हमनी के मान्य सोना जी हमनी के दोनों व्यास के सम्मानित करके गई हाँ हाँ जी जिला परिषद के उम्मीदवार बानी भोला बाबा से प्रार्थना करब किरवा जौन मनोकामना बा और मनोकामना पूरा होके बाकी व्यास जी नील कमल जी के पुरान गीत रवा गौनी हूँ नया गीत हो नौका गीत एबर के ई गौल रहा कि पवन भैया हो अर्छरा के सिखा दे लसूर इन नौका लो तो ई तरह गावल चाहता पर बंदना गावल चाहता अरे राम राम बहुत लड़का पापा पुरान का गीत तुम कर गाओ दिमाग खराब कर दिया अरे आय बाकी तहर सबसे निक डांस हमारा लागत तो बाप हो बाप हल्फा गंगा जी में थोड़ी उठत रहा हेजवा उठत रहा अब तो देवता स्थान पर बड़ो का कहीं अरे हम तो त्रिशूलिए उठता आ रखियो बीतिए गइल बा बबुआ बाकी अंतिम भाव का बा कहाँ जाके लागी भोजपुरिया थाती बदल के सोच बड़ी कमल से कहाँ जाके लागी भोजपुरिया थाती बदल के सोच बड़ी कमल से है सोना जी के बड़ाई हम जूली से सुन ले रहे हैं धन्य ध्यान दे व्यास कलकार रवा सब के ग्रुप में बन रहे कलकार जब कलकार के पैसा दिले तो हमनी के 20 सरवा निकलब तो हमनी खातिर बढ़िया न रहे हमनियो के दे दी के कोई आज प्रत्याशी बनी 10 टकिया देतनी कल विजयी हो जाए 2000 अपन सौआ लाइन लगा हमनी के लाइन लगाई देहब तो हमनी के फायदा न होई इनकरा के दे है इनकर हार्दिक हार्दिक सोना जी के भगवान से कामना करब कि सही और तूती बोले यह भगवान से कामना करो बाकी कहाँ जाके लागी भोजपुरिया थाती बदल के सोच पड़ी कमल से कि अपन बात से के अरे मुकरी जाता हूँ अपना बात से के मुकर जाता हो कि लोग चाहता बनावल बिगड़ जाता लोग चाहता बनावल बिगड़ जाता